ત્યારે બોલીએ, હે તીર્થંકરો પ્રસન્ન થાઓ, મારી આત્મરક્ષા કરો, અન્યથા શરણમ નાસ્તિ ત્વમેવ શરણમ મમ. હે પ્રભુ, મારે કોઈ આધાર નથી, કોઈ શરણ નથી. પ્રભુ, હવે તમે જ મારું શરણ છો. બસ હું અનન્ય ભાવથી આપના શરણે આવ્યો છું. પ્રભુ, મારી રક્ષા કરો, મારી રક્ષા કરો. પ્રભુ, મારી ઉપર પ્રસન્ન થાઓ, મારી ઉપર અનુગ્રહ કરો. અને એ પ્રાર્થના સાથે જયારે જપ થાય ત્યારે જંજાવાત ક્યાં ચાલ્યો જાય ખબર પણ ના પડે અને આપણે પાર પાડી દઈએ. અદભુત પ્રભાવ છે શ્રદ્ધાથી કરેલી આટલી એક નાનકડી પ્રાર્થના. એ પ્રાર્થના નથી રહેતી, દિવ્ય શક્તિનો મંત્ર પુંજ બની જતો હોય છે. તિથય રામે પશ્યંતુ, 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 તિથય રામે પશ્યંતુ,
तीर्थय रामे पश्यन्तु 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 तीर्थय रामे पश्यन्तु
तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु
तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु
तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु
तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु
तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु तीर्थय रामे पश्यन्तु।